हेलो एवरीवन, वेलकम टू माय कुकिंग चैनल। चलो आज बनैबा मोमो परोटा, जोटा कि बहुत ही टेस्टी लगे खाया को। पिला माने बिल्कुल भी तुमको मोमो खायार जिद्दी करेनि जदि तुम ये भाव में मोमो परोटा बनई कि देई पार। हेल्दी मध्य जानिथिबो अटारे ही बनिया ହେଇଛି। आ फिलिंग्स देखि पारुथुवा पूरा चारियाड अच्छी एकदम भरिकी। तो चलो ये परोटा को केमती बना जाए चलो देखि नबा। एठी मु अटा नहीं ता दिहरे रिफाइन ऑयल को नहीं आ स्वाद अनुसार लुण को नहीं एक भल भाव आग मिसई नवा। एटी मु बहुत गुड़े अटा नहीं कारण दी बेला मुझे दी बेलार रुटी बनायापे कि अटा को नहीं तेमे ये अटारे जुआणी आउ कसूरी मेथी को भी पकई पार पकईकि चकटी पार जो कि बहुत भल लगे परोटाटा खाया को। जेहेतु राति बेला रुटी बनईबी से कि मुझे किसी पकईलिनी आटा को चकटी नौ संध्या हेले तो जानिच गाइस आम ओडिया फैमिली रे बहुत बेसी काम संजबती देखाओ तापरे पिला मानकु बनईकि दियो टिफिन उपिन। तो ये भल भाव में गुड़े सारी अल्प अल्प पानी देकी जो भाया भाव में आम डो लगौ परोटार से भाया ही टिके नाकु नरम लगेवा डो को आम फिर संध्या हो गले ये भी क्लिनिक बंद करके आसी जाती तांको भी चा नास्ता टिके दवा को पड़े तो एकदम करी हुए अटा फटा चकटी हुए। मु सकाळ बेला ही अटा जदि रुटी परोटा बनाऊ थाए तो एका सांगे ही मु चकटी की रखी निए। तो अल्प अल्प पानी देकी आम एक सेमी थिक वाला डो बनैया जमता कि टिके नरम थिबो कारण आम ए स्टफिंग देकरी बनैया स्टफ्ड परोटा बनैया तेणुकरी तो एक आम टिके नरम भाव में गुंथी दबा। तो एक भल भाव चकटिकी एक आधा घंटा पे रेस्ट रखीदबा। चलो आम यार फिलिंग्सटा को बनई नवा फटाफट से। अटा चकटा हो जाइए ढाँकी उणी देकी रखीदबा। एठी मु रसुण अदा पियाज को छड़ेकी नहीं मु बंधाकोबी नहीं मोमो परोटा माने बंधाकोबी और गाजर रही आवश्यकता हुए। आ गरम दिन रे जेहेतु माने बंधाकोबी मिलूची आजकल तो सब परिवा ही सब ऋतु रे मिलूची किंतु माने गरम दिन रे मिलिया द्वारा ये टिके टाँसिया हुए तो मोटा मोटा जो तार लेयरिंग गुड़ाक थाए ना तो से गुड़ाक हटेकी फोपाड़ी दब आ खाली पत्र पत्र ही नब माने पाखुड़ा पाखुड़ा ही नब। आठी मु दीटा गाजर को काटी नहीं एठी मु चॉपिंग रे कर नौची जदि तुमर चॉपर न थाए ताहले तमे मिक्सर ग्राइंडर रे भी करि पारो। तो ये गोटे बेच आमर हो जाइए आउ गोटे बेच जो अच्छी गाजर आ टिके ना पत्र एक भी मध्य करनवा चॉपिंग। एटी मोर इलेक्ट्रिक चॉपर अच्छी छोटिया सा तो मुझे ही करे सबकिछि मते सुविधा हुए। आ जदि तुम हाथ वाला थाए जो दौड़ी टाणिला वाला से भी तुम कर अल्प अल्प देकरी एठी अदा रसुण पियाज जो छड़े छड़े रखी थी ताको मध्य चॉपिंग करदेवी। आ सांगे एठी मुठिए खंडे धनिया पत्र को रखी से सबू को मिसेकरी मु चॉप करदेवी। तेमे चाहो तो काटिकी मध्य पकई पार काटिले तो एते फाइन हेनी ना गाइस जितेबाला आम स्टफ करवा परोटा गुड़ाक फाटीज तो तेणुकरी ताको चॉपर रे करदब बेसी सुविधा। एते छुरी चामच दरकार नहीं एतिरे फटाफट से हो आमर। तो चलो एतिरे मु गोटे बाउल को सबू ट्रांसफर कर नहीं आ जहाँ पियाज हरिका रखी थी ताकू भी ट्रांसफर करनवा। आतिरे मु दे दूची गोटे चामच टमाटो सॉस कारण मोमो परोटा बनाऊचे से कि से चामच रे ही मु दे देबी चिली सॉस सब चामचे चामचे दउची मु एठी। आ टिके नाकु मु एठी सेजवान सॉस भी देवी बेसिकरी एठी सोया सॉस भी एक चामच दे देली सेजवान सॉस माने 1.5 चामच खंडे दे देवी एतिरे। तो एक एथरक सबू को भल भाव में मिसेबा आगु आम एदेबा टिके नाकु 1 टीस्पून रु 1.5 टीस्पून चिली फ्लेक्स जो कि बहुत बढ़िया लगे चिली फ्लेक्सटा को दब नहले कंचा लंका काटिकी मध्य दे पार। आ स्वाद अनुसार लुण को देदबा आ तापरे
ମୁଁ ଏଠି ହାଫ୍ କପ୍ ଭଳିଆ ସୁଜିକୁ ଦେଇଦେଲି, ଯାହାଫଳରେ ଯାହା ବି ପାଣି ଅଛି ସେ ସବୁ ପାଣି ଟାଣି ନେବ। ଏଠି ଭଲ ଭାବରେ ଗୋଳେଇ ଦେଇଛି। ଉପରୁ ଟିକେ ନାକୁ ଗରମ ମସଲା ହାଫ୍ ଟି ସ୍ପୁନ୍ ଖଣ୍ଡେ ଦେଇଦେଲି। ଦେଇକିରି ୟାକୁ ଗୋଳେଇକିରି 15 ମିନିଟ୍ ପାଇଁ ରେଷ୍ଟରେ ରଖିଦେବା, ଯାହାଫଳରେ ସୁଜି ଗୁଡ଼ାକ ଭଲ ଭାବରେ ପାଣିକୁ ଟାଣି ନେବ। 15 ମିନିଟ୍ ପରେ ମୁଁ ଏଠି ଗୋଟେ ବଡ଼ ସାଇଜ୍ର ଗୁଳା ନେଇକି ରୁଟି ବନେଇଦେଲି। ରୁଟି ବନେଇଲା ପରେ ୟାକୁ ମୁଁ 3 କୁଣିଆ ବାଲା ଟ୍ରାଏଙ୍ଗଲ୍ରେ ପରଟା ବନେଇବି। ସେଥିପାଇଁକି ମୁଁ ଫିଲିଂସଟାକୁ ଯେଉଁ ଅଛି ଟ୍ରାଏଙ୍ଗଲ୍ ସେପ୍ରେ କରି ନେଉଛି। ଏଇଭଳିଆ ଭାବରେ କରିନେବ। 2 ରୁ 3 ଚାମଚ ବଡ଼ ଚାମଚ ନେଇ ନେବ। ମୋଟେ ବି ଫାଟିବନି ତୁମର ଫିଲିଂ। ଏଇ ୱେରେ ବନାଅ ଥରେ। ଏଇ ଦେଖ ଏଇଭଳିଆ ଭାବରେ ସଜେଇ ନିଅ ଟ୍ରାଏଙ୍ଗଲ୍ କରିକିରି, ଯାହାଫଳରେ ତୁମର ଫିଲିଂ ଅଛି ସବୁଆଡ଼େ ମାନେ ସ୍ପ୍ରେଡ୍ ହେବ। ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଭଳିଆ ଭାବରେ ଟ୍ରାଏଙ୍ଗଲ୍ କରିଦିଅ। କରିକି ଟିକେ ନାକୁ ହାତରେ ଦବେଇ ଦିଅ, ଯେହେତୁ ଏଇ ଷ୍ଟଫିଂରେ ଅଛି ଆମର ପାଣି ଭଳିଆ ଟିକେ ଅଛି ତ ପୁରା ଚିପକି ଯିବ। ଉପରୁ ଟିକେ ନାକୁ ହାଲକା ହାତରେ ଆଉ ଟିକେ ବେଲି ଦିଅ, ଟିକେ ବଡ଼ ହେଇଯିବ। ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ବଢ଼ିଆ ଭାବରେ ଏଇଭଳିଆ ଭାବରେ କରିବ, ବିଲକୁଲ ବି ଫାଟିବନି ତୁମର। ଏଠି ମୁଁ ତାୱା ଗରମ କରିବାକୁ ଦେଇଥିଲି ତ ବସେଇ ଦେଇଛି ପରଟା। ଉପରୁ ଟିକେ ନାକୁ ତେଲ ଦେଇକିରି ବା ଘିଅ ବା ବଟର ଯାହା ଦେଇକି ତୁମେ କରିପାର, ଆଉ କ୍ରିସ୍ପି କରିକିରି ୟାକୁ ବଢ଼ିଆ ଭାବରେ ଆମେ ସେକି ନେବା। ଏଠି ମୁଁ ତେଲ ହିଁ ଦେଇକି କରୁଛି, ତ ଭଲ ଭାବରେ ଆମେ କ୍ରିସ୍ପି କରିକିରି ୟାକୁ ଭାଜି ନେବା। ଏଠି ଦେଖିପାରୁଥିବ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଭାବରେ ତେଲ ଫେଲ ଲଗେଇ ଦେଇଛି। ବେଶୀ ତେଲ ତ ମୁଁ ଦିଏନି, ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ତେଲ ଦେଇକି ଚାରିଆଡ଼ ଲଗେଇ ପକାଏ। ଖାଲି ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ବନେଇବା କଥା ଗାଇସ୍। ପିଲାମାନେ ମାନେ ଭେରାଇଟି ଖାଇବାକୁ ଖୋଜନ୍ତି, ମୋର ଖାଲି ଶୁଖିଲା ରୁଟି ଖାଇବାକୁ ଖୋଜନ୍ତିନି। ତାଙ୍କ ପାଇଁକି କିଛି ପରିବା ବି ପେଟରେ ପଶିଯାଉ, ସେଇଭଳିଆ ଭାବରେ ମୁଁ ଉପାୟ ସବୁବେଳେ ଖୋଜୁଥାଏ। ଆଉ ନା ଶୁଣିଛନ୍ତି ମୋମୋ ପରଟା ତ ଏକଦମ ମାନେ ଖୁସିରେ ଠିକଣା ନାହିଁ ତାଙ୍କର। ଚାଲ ଆଉ ଗୋଟେ ବି ବନେଇକି ତୁମକୁ ଦେଖେଇ ଦେଉଛି କେଉଁ ଭଳିଆ ଭାବରେ ଫିଲିଂକୁ ରଖୁଛି। ତୁମେ ଦେଖିପାରୁଥିବ ପୁରା ଟ୍ରାଏଙ୍ଗଲ୍ରେ ରଖିକିରି ଏଇଭଳିଆ ଭାବରେ ମୋଡ଼ି ଦେବ। ଏକଦମ ସହଜରେ ହେଇଯିବ ତୁମର ପରଟା। ଉପର ପଟଟା ଟିକେ ନା ଚିପି ଦେବ, ଖୋଲା ନ ରୁହେ ବୋଲିକିରି। ଏଇ ଦେଖ ଏଇଭଳିଆ ଭାବରେ ଟ୍ରାଏଙ୍ଗଲ୍ର ତୁମେ କରିପାର। ହାତରେ ଟିକେ ନାକୁ ଦବେଇ ଦେଲେ ହିଁ ପୁରା ସେଟ୍ ହେଇଯାଏ। ଓଲଟେଇକି ଏଥରକ ଆଉ ଉପରୁ ଟିକେ ନାକୁ ବେଲି ଦେଲେ ହିଁ ଆମର ପରଟା ତିଆର ହେଇଯିବ। ଚାଲ ମୁଁ ଏଥରକ ତୁମକୁ ପ୍ଲେଟିଂ କରିକି ଦେଖେଇ ଦେଉଛି ଗାଇସ୍। ଏଠି ଦେଖିପାରୁଥିବ ପରଟା ସାଙ୍ଗରେ ମୁଁ ଏକଦମ ଟମାଟରର ଗୋଟେ ଚଟଣି ନେଇଛି, ଆଉ ଏଠି ସସ୍ ନେଇଛି। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିବ ଗାଇସ୍ ତ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସେୟାର କରିବ। ଆଉ ଯେତେ ବି ନୂଆ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବନି। ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିକି ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ଦବେଇକି ନୋଟିଫିକେସନ୍ ଅଲ୍ କରିଦେବ। ତାହେଲେ ମୁଁ ଯାହା ବି ଭିଡ଼ିଓ ପଠେଇବି ସର୍ବପ୍ରଥମେ ନୋଟିଫିକେସନ୍ ତୁମ ପାଖକୁ ଆସିଯିବ। ଚାଲ ଗାଇସ୍ ଫେର୍ ମିଶିବା ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ। ବାଏ, ଟେକ୍ କେୟାର, be safe guys and ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଥ୍ୟାଙ୍କ୍ସ ଫର୍ ୱାଚିଂ। ଫିଡ଼ବ୍ୟାକ୍ ଦେବାକୁ ବିଲକୁଲ ଭୁଲିବନି, କେଉଁଠୁ ଦେଖୁଛ।